तुर्बत जाम जो सैर मुकमल करण बाद मशहद लाइ रवाना थियासीं। तुर्बत जाम खां मशहद 171 किलोमीटर परे आहे। असां 2 वॻे मशहद में दाख़िल थियासीं। सभ खां पहिरीं असां रिहाइश जो बंदोबस्तु कयो, जंहिं ते असांजा 9,50,000 रुपया ख़र्च थिया, जेके पाकिस्तानी 5,937 रुपया थियनि था। आराम करे शाम जो इमाम रज़ा जे रोज़े हरम ते वञण जो प्रोग्राम हो। हरम असांजी रिहाइशगाह खां 2 किलोमीटर परे हो। शाम जो जॾहिं पहुतासीं त पार्किंग लॉट हरम मुकमल भरियल हो। उनमें 3,000 गाॾियुनि जी गुंजाइश हुई। पर्सनल पार्किंग 1 किलोमीटर परे हुई। पर जॾहिं असां मज़ार में दाख़िल थियासीं त इहो तमामु वॾो इलाइक़ो हो। कंहिंखे बि का परेशानी न हुई। सुबुह जो वापसि उन जाइ ते पहुतासीं। वरी वञण जो इरादो कयोसीं। ॿिए ॾींहुं सुबुह जो रवाना थियासीं। पोइ इमाम रज़ा बाज़ार न वियासीं। इहा तमामु सुठी ऐं ख़ूबसूरत बाज़ार हुई। बाज़ार जे ॿाहिरां हिकु कोली औरत ॾिठी। ईरानी इंसाइक्लोपीडिया मूजिबि अरब दौर में हितां मोकिलियूं वयूं हुयूं, जंहिंजो तादादु 8,012 आहे।